सरस्वती मातेश्वरी, मातेश्वरी। विनय करूं कर जोर, कर जोर। सरस्वती मातेश्वरी, विनय करूं कर जोर, कर जोर। अउ भुवनेश्वरी ला दे दे दाई लइका। लइका आवनी तोर ओ दाई, तोर ओ दाई। कि सुन ले हमर गोहारी ला। गोहारी। कि लइका आवनी तोर ओ दाई, कि सुन ले हमर गोहारी ला। गोहारी ला। अउ तोरी दया के भिक्षा दे दे, मांगत मया। ये छोटूलाल, ये भैया छोटूलाल, अरे ये छोटूलाल। अरे का यार? अरे तें अस कलेश भैया। अरे आदमी का के मारे मरत हे। हाँ। तोला हरियर उसरे हे। अइसे का होगे मोर भाई? झांकत हों। देख छोटूलाल। हाँ। अरे झांकना ते अंतरात्मा ला झांक मोर भैया। हाँ। बाहर ले झांके से कुछ नहीं मिले मोर भाई। कइसे गा? धन्य हमर किस्मत मोर भैया। हाँ। जे चार गंगा के दर्शन ला पा हन रे। कइसे मा? हाँ मोर भाई। इही मन गंगा हे रे। समझ भी ना मोर भैया। हाँ। तो ये गंगा हे रे, जे साक्षात हमर अंगना में बोहावत हे मोर भाई। त कस भैया? हाँ मोर भैया। ये मन तो बइठे बइठे टुकुर टुकुर मोर कोती ल देखत हे। हाँ। त पानी केदे कोती ल बुलकत होही यार? बुलकत होही यार। हैं? अरे पगला, काय? ते वो गंगा के बात करत हस मोर भाई। हाँ। जे मांस ल लेके ठंडा करथन मोर भैया। मतलब हाड़ा गोड़ा सड़ोथन का? हाँ मोर भाई। हाँ। अब ये वो गंगा हे मोर भैया। केदे जी? ये समाज रूपी गंगा हे। हाँ। अउ इही ला ना मया के बाजार घलो कहे रे। एहे मा? हाँ मोर भाई। मोर आशा लगे मोर भाई रे। का के मोर भैया रे? ये बाजार में अंडा रोल खाए के। अरे अंडा रोल वाले, कस रे पगला, काय अंडा रोल चना मुर्रा के बाजार कथस रे? का गा? नहीं छोटूलाल, हाँ। ये तोर मोर मया के बाजार हे मोर भैया। मैं समझ गेंव। काला? ये टूरी टूरा के बाजार हे। वाह मोर भाई। हाँ, हाँ। ते वो बाजार के बात करत हस मोर भैया। हाँ। जिहाँ जम्मो भर के सामान आके बेचथे मोर भाई। त गा? अब ये वो बाजार हे छोटूलाल। केदे जी? जिहाँ हमला संत समागम के दर्शन होथे मोर भैया। ओहो। छोटूलाल, हाँ, हाँ। मोर डहर ले जइसे भी बनिस, हाँ। ए दाई दीदी मन ला त अपन डहर ले सुना डरे मोर भाई। सुना डरे? हाँ मोर भैया। हाँ। लेकिन यहू मन तो रास्ता ला देखत मोर भाई। ये का होइस? हाँ। जेकरे बले रास्ता देखही, तेकरे बले सीधा रेंगहूँ मैं, हाँ। अरे, कस रे? काय? का तोला मन कते बले आही कहिके देखत रे? का गा? नहीं छोटूलाल, हाँ। ए मन कुछ सुना दिही कहिके देखत मोर भैया। ये मन सुना दिही कहिके देखत हे। तोला। ले सुनो ओ मोर दाई हो। सुनो ले मोर भाई। ले सुनो गा मोर भैया हो। सुनो, सुनो छोटूलाल। मोरो कोती ध्यान लगा के सुनहू। सब्बो झन के ध्यान तोरे तरफ हे मोर भैया। ले बताओ। हाँ। नानचुक लइका कूद कूद के पार बांधे, सूजी हे का वो? सूजी हे का वो? कस रे, का मन कहानी कोकड़ी सुन ले हे रे? त गा? छोटूलाल, हाँ, हाँ। ए मन तो बचपन से कहानी कोकड़ी सुनत मोर भैया। हाँ, हाँ। ए मन ला कुछ अइसे चीज सुना। कइसे? जइसे गीता हे, भागवत हे, रामायण हे, महाभारत हे, हाँ। एकर बात सुना। महाभारत के बात। अरे चल महाभारत एक बात ले सुन ले भैया। ले सुना दे मोर भाई। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। मोरे रामे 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 बजा, मोरे रामे का रामे, मोरे रामे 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 बजा, मोरे रामे का रामे। मोरे रामे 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 बजा, मोरे रामे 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 बजा, मोरे रामे रामे। रामे रामे रामे, मोरे रामे रामे भैया। वाह, वाह। जमत हे। बहुत जोरदार जमत मोर भैया। एके सहर में माता कुंती रहे दाई। सही बात हे छोटूलाल। कइसे लगिस? बहुत अच्छा लगत मोर भैया। एकर बेटा पांचों पांडवा रहे भैया। कस रे बाबू, ते मार खाबे खाबे तो उसने मोला मार खवाबे रे। का होगे रे? छोटूलाल, हाँ। मैं तोला महाभारत के बात सुना के वहां तक ले ठीक हे मोर भाई। अच्छा। ते मोला महाभारत के बात सुनाए। हाँ। एक शहर में माता कुंती रहे, वो सही बात हे मोर भाई। त कइसे होगे यार? एकर बेटा पांच झन पांडव रे, पड़वा नोहे। अरे, मैं पड़वा छोही कहत रहेंव रे मात। वाह, ते तो मार खवा डारबे तइसे लागथे। वइसन में ये चढ़ौतरी में एको रुपया नइ आही का रे? तोला चढ़ौतरी, चढ़ौतरी रे बाबू। हाँ। तोला चार डंडा दिही, अउ इहाँ तोला खेदारही। हाँ, हमला मार नइ खाना हे दादा। तोला मार नइ खाना हे ना? हाँ, हाँ। त एक काम कर मोर भाई, हाँ। तोर पंडवानी भजन ले एक दिन में तिरिया। अच्छा। अउ कुछ ज्ञान के बात जानत हस, ओला सुना दे मोर भैया। ज्ञान के बात? ज्ञान के बात सुना दे मोर भाई। सुन ले भैया। ले सुना दे मोर भाई। आए, आए, आ, अरे ब्रह्मा। आगे खारे खा। का कहे? अउ अर्जुन हा खिसिया। माता कुंती पांच घर गिंजरे, भीमसेन डबरा में जाए। बस रे बाबू, ते मार खाबे खाबे तो सन मोला मार खाबे रे। का हो गे रे? हाँ, ततिक बेर के बइला भइंस सबो के भदाभद मोल छरा थते हा। छोटूलाल, हाँ। मैं तोर साथ में बचपन से घूमत मोर भाई, हाँ। ते बात ला मैं नहीं समझ सके हो, ते का दाई दीदी मन तोर बात ला समझ जाही रे? कैसे जी? जे वा सृष्टि के रचने वाला ब्रह्मा, हाँ। तेला वा खारे खार भगात हस, हे का बात रे? ते नहीं समझे? मैं नहीं समझे मोर भाई। अरे ब्रह्मा भागे खारे खार। वो कहाँ रे? ये हो गे खार के कोलिहा दादा। कैसे जी? खार में कोलिहा हुआ हुआ नरियात रथे। हाँ। अउ खारे खार भात बीत भात बीत भागत रथे। वाह, सही बात है मोर भाई। हाँ। अर्जुन हा खिसियाए, हे का बात है? ये हो गे गांव के कुकुर दादा। कैसे जी? खार में कोलिहा हुआ हुआ नरियात रथे। हाँ। त गांव के कुकुर हा ऐसे चिल्लात रथे। माता कुंती पांच घर गिंजरे, हे का बात है? ये हो गे बिलई दादा। कैसे जी? बिलई हा। हाँ। बिना पांच घर गिंजरे बिना वो बिलई के मन माड़बे नहीं करे। वाह, वाह जी बात है मोर भैया। हाँ। बिलई के बिना पांच घर गिंजरे भी को मन नहीं माने मोर भाई। हाँ। लेकिन छोटूलाल, काय? ये तीनों बात तो मोला समझ में आ गे मोर भैया। दादा। लेकिन ये चौथा बात मोला समझ में नहीं आइस रे। अरे भीमसेन डबरा में जाए। वो कहाँ रे? ये हो गे बधिया भैया। कैसे जी? बधिया हा। हाँ। पुरारिया परिया ल घूम लेथे। हाँ, हाँ, हाँ। तो होल बारे, न होल बारे। हाँ, हाँ। अंत में आ डबरा म खुसरे। वाह, वाह जी बात है मोर भैया। हाँ। मैं तोर साथ में बचपन से घूमत मोर भाई। हाँ। ते बात ला मैं नहीं समझ सके हूँ। अच्छा। लेकिन ते आज मोर ज्ञान के बात ला समझा दे मोर भाई। त ते मोर नानमुन आदमी समझत हस रे। मैं तोला नानमुन आदमी समझत रहे हो रे। अरे बाबू। हाँ। ते रामायण के मोल उत्तराखंड के चिपरा कांठ ला पूछना रे। अच्छा। पूरा रामायण के पन्ना पलट के रख दूं मैं यहाँ। सही बात है मोर भैया। हाँ। ते रामायण के सातों कांड के बारे में जानत हस मोर भाई। दाजी। ओकरे सेती हमर गोस्वामी तुलसीदास जी रामायण में लिखे छोटूलाल। हाँ। कि बड़े भाग्य मानुष तन पावा। अच्छा। अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ न गावा। चल खुद चल। सेखिया हागा ताके। का हो गे रे? रामायण पढ़ रहे ते मोर कर होशियारी बतात हस। नहीं तो का हो गे बताबे तब? वैसने। तब कैसे रे? बड़ा भाग्य मानुष तन पावा। हाँ। दारू पी के कुकरी खावा। अरे, अरे। का रे? ते मोला डर्रा गे कथस रे? त ते कोच का नहीं डर्राय रे? हे छोटूलाल, हाँ। हमर जिंदगी मात्र पीना खाना तक ले सीमित नहीं है मोर भाई। हाँ। ओकर साथ साथ हमर कर्तव्य का बनथे? का के? भगवान के भजन करना, भक्ति करना। अच्छा। ओकरे सेती कोई संत महात्मा कहे मोर भैया, हाँ। कि मानुष जन्म को पाई के किछुक न अबकी बार। अच्छा। अब पक के फल जो गिर गए कि बहुरी न लागे डार। अरे मानुष जन्म ला पाहस रे बाबू। हाँ मोर भैया। खाए पिए बर झन छोड़। हाँ मोर भाई रे। एक दिन पछताबे रे बेटा। हाँ। ये प्राण जही जब छोड़। बस, यही बात मैं तोला बड़ करके समझाना चाहत रहे मोर भाई। हाँ। देख छोटूलाल, काय? भगवान हमने दुनिया में मनुष्य की जिंदगी दे हे मोर भैया। दे संगवारी। ते दुनिया में आके मोह माया में भटकत हन मोर भाई। भटकत हन। ए हीरा जैसे काया ला व्यर्थ गंवात हन मोर भैया। वास्तिकन बात के भैया। हाँ मोर भाई। ये हीरा जैसे काया ला। हाँ। पूरा फोकटे में गंवात हन संगवारी। गंवात हन मोर भैया। लेकिन हेमंत। हाँ मोर भाई। जे मैया के प्रसादे गांव में आहन। आहन मोर भैया। वो मैया के जयकारा बोला लेथन मोर भाई। ए, चल मोर भैया। बोल बैगन गुड़ी दाई की जय। बोल भनेश्वरी माता की जय। बोल शीतला मैया की जय। अपने अपने गुरुजनों की जय। ये गांव के ढीह डोंगर की जय। ये भैया। हाँ, छोटूलाल। अरे हीरा मोती काया रतन के। वाह मोर भैया, हाँ मोर भाई। अरे हीरा मोती काया रतन के। राख रही बे तैला जतन के, राख रही बे तैला जतन के, राख रही बे तैला जतन के, राख रही बे तैला। हीरा मोती ये काया रतन के, हीरा मोती ये काया रतन के। राख रही बे तैला जतन के, राख रही बे तैला, राख रही बे तैला जतन के, राख रही बे तैला जतन के। ले, प्रभु के ध्यान लगा के। भवसागर मा पाँव देवत हे, हरि के नाम भुला गे। भवसागर मा पाँव देवत हे, हरि के नाम भुला गे। जग माया ले कलपे मन, जग माया ले कलपे मन। राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के। पहिली जनम में भक्ति करे, मानुष तन ला पाए। पहिली जनम में भक्ति करे, मानुष तन ला पाए। पांच तत्व के बने महल ला, एक पैसा के नहीं बनाए। पांच तत्व के बने महल ला, एक पैसा के नहीं बनाए। गोविंद जस ले कमाए, गोविंद जस ले कमाए। वाह जी वाह मोर भैया। संगवारी। भगवान हमन दुनिया में मनुष्य के जिंदगी दे मोर भैया। दे भाई रे। ते दुनिया में आके मोह माया में भटकत हन मोर भाई। भटकत हन। छोटूलाल, हाँ। वो दिन ले याद कर मोर भैया। के दे दिन ला? जे दिन में ते माँ के गर्भ में रहे, हाँ। अब भगवान से का वादा करे? का वादा करे संगवारी? कि हे भगवान, हाँ। हमला दलदल से बाहर निकाल परमात्मा। हाँ। ए दुनिया में आके तोर नाम ला लेबो करेन मोर भाई। तोर भजन ला गाबो करेन भैया। लेकिन छोटूलाल, हाँ। ए दुनिया में आके मोह माया में भटक गेन मोर भैया। भटक गेन। एक इंसान के का कर्तव्य बनथे ओला हम नहीं समझ सकेन मोर भाई। सब ला भुला गेन भैया। ए हीरा जइसे काया ला व्यर्थ गंवात हन मोर भाई। तेकरे सेती कथों संगवारी। का कथों मोर भाई? राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के, राखे रहिबे तैं एला जतन के। हीरा मोती काया रतन के, हीरा मोती ये काया रतन के। राखे रहिबे तैं एला जतन के, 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 राखे रहिबे तैं एला जतन के। छोटूलाल, उठ, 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 उठ। मजा आ गे भैया। अइसने पटाक के का? नहीं मोर भाई, हाँ। ते गीत सुनाए ते बन मजा आ गे मोर भैया। हाँ, कोनो भी मजा नहीं, तिसने जाड़ सीत में उबड़ी पटको का। वाह, वइसन बात नहीं हे पगला। त जी। ते मोला अइसे गीत सुनाए, हाँ। जे मोला अतिक आनंद आइस, हाँ। अतिक आनंद आइस, ते कइसे गिरे मोला पता नहीं चलिस रे। अरे भैया, हाँ। तोर संग मोर मजा हे यार। अच्छा। अउ घर में मोर सजा हे। कइसे जी? अरे मोर बाई के आदत ठीक नहीं हे यार। अरे यार, अइसन बात चार जनता में लाकर फजीती नहीं करे मोर भैया। गोठियाए लागथे। ए हा घर गृहस्थी के बात हे, जेला घर ही में रखना चाहिए। का घर में रखना चाहिए? हाँ। घर पहुंचा नहीं पांव। अच्छा। बाई खिसियाय चालू हो जाथे। तोर बर? मोर बर। अरे। मोर से गुस्सा शांत नहीं होय। तब ते का करथस? उठाथों ठेंगा। हाँ। भका भाग, ते भका भाग, ते भका भाग। त तोर गुस्सा? शांत। अच्छा। मैं कहि देंव। कइसे जी? अरे बाई चुप। तब? बाई चुप्पे रहना चाहिए। हाँ। मैं कहि देंव। कइसे? अरे बाई। हाँ। पान ठेला ल पान खा कहात हंव वो। अच्छा, मुहूँ रंगा के? मुहूँ रंगा के। हाँ। चल मुसुर मुसुर हाँस। तब? हाँसना चाहिए। हाँ। अउ अघवा कोई अइसे कोई जबरन दांत ल देखाइस, हाँ। तो ओकर दांत ल तोड़ दूं मैं, नहीं बचांव मैं। वो बड़ गुस्सा वाला हरस यार। अरे मैं भयंकर टेंशन वाला हूँ यार। हाँ भाई, अब भयंकर दबदबा बना के रखे ते अपन घर में। अरे भैया, हाँ? दबदबा बना के चलबे तब घर में चल सकथस। हाँ। नहीं बाई ह तुही ल उठा के पटक के। वाह। सही बात हे मोर भाई। मैं कहि देंव। कइसे जी? अरे भाई। हाँ। अभिन में हमर दाई ददा मन ह। अच्छा। मड़ई घूमे ल गे हे यार। अच्छा, हाँ, हाँ। अभिन में घर में कोनो नइ हे। हाँ, हाँ। मात्र दोनों कोई बर हवन। तब कइसे होही? चल फुसुर फुसुर रो। हाँ। रोना चाहिए। हाँ। अउ अघवा के मैं मरी जातेंव दाई, मैं मरी जातेंव दाई। अइसे फोकट के आंसू गिरइस। हाँ। त ओकर आँखी ल फोर दूहूँ मैं, नइ बचाहूँ मैं। काबर? ओ हमर लानल बाई। हाँ। ओला कई लाख खर्चा करके ओ बाई ल शादी करके लाए रथन। लाए रथन। कई ठोक तूफान, कई ठोक स्कॉर्पियो गाड़ी ल बराती के दिन लगाए रथन। लगाए रथन। मइन नाचा के दिन संगत साथी मन ला कइयो पेटी दारू मन ला पियाए रथन। पियाए रथन। ओ बाई जइसने कबो। हाँ। ओ बाई मानना चाहिए। अउ नइ मानिस त? त फेर दे भाका भाग। मैं समझ गेंव मोर भइया। हाँ, ते समझ सकथस ना। हमर लानल बाई हे, ते हमर हिसाब से चलना चाहिए, ते सोचत हस मोर भाई। त जी। लेकिन नहीं छोटूलाल, हाँ। समझबे ना मोर भइया, हाँ, हाँ। तो एक लक्ष्मी रे। ये पूछी वाली रे। वाह रे पूछी वाले। त गा। छोटूलाल, हाँ। ते कहाथस ते गौ लक्ष्मी मोर भाई। अउ ते कहाथस ते। अउ मैं कहाथंव ते ना, हाँ। बहू लक्ष्मी हे। अउ साथे साथ ले ना, गृह लक्ष्मी भी कहे गे मोर भाई। अउ एती ले आवत ते हा। ओ आवत ते हा। हाँ। वो एक लक्ष्मी च हे मोर भइया। ले आवो टीला सेमरा वाली लक्ष्मी।